कलवा भैया, अग्नि भैया यहाँ आइल बाड़ा। देखो अरे दरवाजा मत खोली, दरवाजा मत खोली। शिक्षा मंत्री हेलो हेलो, हम टेबल के नीचे छुप जाएं। हाँ के शिक्षा मंत्री, शिक्षा मंत्री। हाँ हाँ, आज ना कॉलेज बंद का हम प्रिंसिपल, हम प्यून श्रीहरि। तुम्हारा नाम अरे क्या बोल छोड़ ना, अरे बाप रे बड़वा, छुप जा छुप जा। हमार मम्मी खरीद के लिए आई बा। पूजा के क्लास कौन सा बा बता सकेलू? आई मीन फर्स्ट ईयर आर्ट्स। हाँ, ऊपर में 32 नंबर। थैंक यू। हाँ, हम कहत रहे कि पापा वो हम यहाँ से जात रहनी तो सोचनी तोरा से मिलत चली। तू पढ़ा, मन लगा के पढ़ा है? नालायक के हम देख ले। अरे दरवाजा खुल गई। कलवा भैया, दरवाजा खुल गई। चलो चलो भैया, चलो चलो चलो, अरे चलो। आप आए कहाँ पे रहले? फोन काहे नहीं उठावत रहले? सिग्नल कट जाता है। कहाँ पे रहले जो सिग्नल कटत रहल? हम बाथरूम में रहले। तू लोग पांचों संग में या फिर एक अंदर गए रहल और बाकी चार पहरा देत रहले? हमार मतलब पूजा में क्लास में बिया पढ़ाई कर रहल बिया। पढ़ाई ओकरा एकदम डिस्टर्ब मत कर। कलवा भैया, लड़का वक्त के नजाकत के समझेला। ठीक है, वक्त में कुंडी खोल देला। एगो बात पूछी? हाँ पूछा। तोहर पापा तोहरा पे बिल्कुल भरोसा ना करेलन। काहे? हमार पापा हमरा से बहुत प्यार करेला ना, और भरोसा भी करेला। ऐसा लागत नहीं बा। तो फिर आज तोहरा के हमरा संग बाइक पे देखे के बाद भी भरोसा नहीं करेलन कि ओ तू बाड़ू। का बोल रहल बाड़ू तू? तोहर पापा अगर वाकई में तोहरा पे शक नहीं कहले होतन तो खुद कॉलेज में आके इंक्वायरी ना करतन कि तू यहाँ बाड़ू के नहीं। और ऊ अगर सच में तोहरा पे भरोसा करेलन तो फिर तोहरा संग 5 बुस्टंडा काहे भेजलन? तोहर हाथ पकड़ के रास्ता पार करवाने खातिर। का भाई बता ना पूजा, क्यों तोरा से कुछ कहले का? कार ना हमरा पूजा का मूड बिगाड़ ले। नहीं बेटा, ऐसा नहीं करके के तोरा से का कहले बता ना पूजा। काहे फेंक रहल बाड़ू? काहे तोड़ रहल बाड़ू? का भाई ये बात सुन हमार। पापा हमरा पे भरोसा ना करेला। तोरा पे भरोसा ना करनी नहीं, तू का बोल रहल बाड़ू हमर बिटिया? बोल दी कि कल से ई लोग हमरा संगे कॉलेज ना जाए, और अगर ई लोग संगे आइहन तो हम फिर कॉलेज तू ना कितना जाई। अहम बाड़ू। अगर ई लोग तोरा संग ना गए तो लोग बड़ा कैसे समझिए ने? दिमाग खराब हो गइल बा का तोरा? कितना महंगा सामान तोड़ रहल बाड़ू? एक थप्पड़ मार के। केहू पूजा पे हाथ ना उठाई। ये गुस्सा में तोड़ी रहे खातिर तो घर में उतना सामान लाई के रखल। अरे तोड़ फोड़ करके खातिर अलग से 5 लाख रुपया का सामान बा। तोड़ ना बिटिया, जब दिल करे जब गुस्सा हो तब तोड़ फोड़ कर। ई ले तोड़ तो नहीं तोरा लागल तो नहीं ना? अच्छा ठीक बा, सुन ना, ई लोग अगर तोरा संग जाइन तू बुझत काहे नहीं? सुख में दुख में परेशानी में तकलीफ में तोरा संग बिल्कुल पसंद नहीं अरे ठीक है बाबा, ना जाइए, नो प्रॉब्लम। ए केहू पूजा के संग ना जाई, कल से बिगड़ देनी। केहू ना जाई, शांति शांति। देखे बा तोरा के सपना